तो जय जोहार संगवारी हो, मोर नवा ब्लॉग में फिर से आप मन के स्वागत है। और मैं हूँ संगवारी हो अभी शिवरीनारायण में, यहाँ फुल सेल लगे हुए हैं, आप मन ला दिखाने वाला हूँ कतका सस्ता है और कतका महंगा है तेला। और देख सकते हो आप मन ह, होटल राघव इन के नाम से हवय। तो अंदर जाके देखता हूँ और पब्लिक मन ला पूछता हूँ घलो, कितना सस्ता है, कितना महंगा है तेला। और देख सकते हो आप मन ह, भीड़ लगे हुए है बहुत। तो संगवारी हो, मैं ह जात हूँ अंदर कोती, होलसेल लगे हुए है और आप मन पूछ के बताहा कि मन ला कैसे कैसे रेट है तेला। और देख सकते हो आप मन ह निकलत है, खरीदे तो नहीं है आदमी मन ह ज्यादातर। देख सकते हो आप मन, फुल भीड़ लगे हुए हैं। हाँ। देख सकते हो आप मन, पूरा होलसेल लगे हुए हैं। ये साइड घलो है फुल, कपड़ा है कपड़ा, कपड़ा है कपड़ा। तो संगवारी हो देख सकते हो आप, फुल हवय, कपड़ा नहीं, नहीं आवत है। देख सकते हो आप मन, पूरा पड़े हुए हैं। ए भांची, कैसे ले डारा कपड़ा? नहीं है जी, हमन मन नहीं आते। मन नहीं आते? हाँ। ये देख ले हैं। ये 2800। हाँ। अब भीड़ लगती है, सस्ता में। हाँ, महंगा कैसे लगी भांची? कपड़ा कैसे है? हाय, बताओ ना। अच्छा है ये वाला कपड़ा। बस। तो देख सकते हो आप मन ह कपड़ा, एहा लगभग 400 के रेट हवे कपड़ा ह। मोर ख्याल से तो कुछ खास नहीं लगत हे। चल छोटू, कुछ बोलबे यार। ये हरे जींस, देख सकते हो आप मन, 600 रुपये मात्र। ये पार घलो हे कपड़ा। 400 रुपये मात्र। ये साइड है कपड़ा, पूरा कपड़ा ही कपड़ा, पूरा अंदर में देख सकते हो आप मन। कै ठो ले हस जी कपड़ा जी? कपड़ा 500, दो पीस जींस, 200 टी शर्ट। कैसे लागत है तोला? मोला का बने लागत। हाँ, बढ़िया लागत है जींस ह। तो संगवारी हो देख सकता, जींस 500 में दो ठो, 500 में दो ठो, 500 में दो ठो। और देख सकता हो, एती बहुत झने लेवत हे। 200 में टी शर्ट देख सकते हो आप मन। इधर 300 में। हाँ, कतका पड़िस यार भाई यार? 100 रुपये मात्र। 100 रुपया कै ठो? 100 रुपये का पीस। 100, एक पीस? हाँ, दो पीस। ठीक है, ठीक है। हाँ, बनात हो, देख सकते हो आप मन कपड़ा। एक नंबर टी शर्ट 300, लोअर 350, देख सकते हो आप मन ह। और कुछ बोलिहा यार। हाँ भैया। हाँ। गरीब लिस्ट में हम हन। हाँ। गरीबी रेखा वाला हन, गरीबी। गरीबी रेखा वाला। गरीबी रेखा वाला। हाँ, तो देख सकते हो आप मन, 700 में ट्राउजर पैंट। एती बहुत भीड़ लगे हुए है, आप मन देख सकते हो आप मन। एती लेडीज जेंट्स सब हवे ये पास में। ये देखो ना, यूज वाला देखो। यूज वाला है ना? का पता? बढ़िया लगिस रे। हाँ? एक भी अच्छा नहीं लगिस। ये हे। होलसेल में आया हूँ, अच्छा नहीं लगिस तुम्हाला। एती, एती, एती। तो देख सकते हो आप मन ह, कपड़ा खरीदत होती। तो देख सकते हो आप। हाँ, बाहर में चल, मैं आत हँव, हाँ। तो संगवारी हो, देख सकते हो आप मन ह, पूरा भीड़ लगे हुए हैं। देख सकते हो आप मन ह। ओ, पूरा भीड़, भीड़। तो संगवारी हो, देख सकते हो, आदमी मन ह जातेच हुए हे और मैं हर जात हूँ संगवारी हो अब घर। मोला तो कपड़ा वगैरह पसंद नहीं है, बहुत ज़्यादा पसंद नहीं है, और खास नहीं है, कपड़ा में दम नहीं है। और प्राइस के हिसाब से बढ़िया है संगवारी हो। तो अपन आज के दी डेट है, तो मैं निकलता हूँ घर के लिए। मिलता नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। इधर देख सकता हो।